रानीया थः पुत्रया नामकरण यायेत जुजुयात सःतके छ्वःबलय् जुजुं तसकं तं पिकयाः दूतयात धाल, उपोसथ व्रत पालन याःबलय् करुणामययात निन्दा याःगु पापं जन्म जूम्ह रूपमदुम्ह बालक जूगुलिं व बालकया नां विरूपका धकाः आज्ञा दय्कूगु न्यनाः उम्ह दूतं लिहां वयाः रानीयात उकथं हे खबर कं वन। थ्व खँ न्यनाः रानीया मनय् तसकं सुख मदय्काः करुणामयया नां कयाः थः पुत्र स्वरूपम्ह जुइमाल धकाः प्रार्थना यानाच्वन। जुजुया हानं छकः स्वरूपपिं पुत्र प्राप्त जुइकेगु इच्छा यानाः मेपिं 500 रानीपिन्त उपोसथ व्रत पालन याकल। संयोगवश करुणामयया दयां रानीपिं सकसियां गर्भाधारण जुयाः 10 ला पूर्ण जुसेंलि सुन्दर राजकुमारपिं जन्म जुल। थुबलय् जुजुं तसकं हर्ष ताय्काः दान पुण्य यानाः नाना प्रकारं मंगल जात्रा यानाः थः पुत्रपिन्त थुकथं नामकरण यात। इन्द्रकुश, ब्रह्मकुश, देवकुश, नागकुश, ऋषिकुश, धर्मकुश, रत्नकुश, महाकुश, कवचकुश, मयूरकुश इत्यादि धकाः नां छुनाः प्रत्येक राजकुमारयात च्याम्ह च्याम्ह दुरुमांपिं तयाबिल। थुपिं राजकुमारपिं शुक्ल पक्षया चन्द्रमा थें बढे जुजुं बढे जुयावल। थुकी अलिदा महारानीया मनय् तसकं दुःख ताय्काः थः पुत्रयात नं थःम्हं हे वीरकुश धकाः नामकरण यानाः न्हापाया थें उपोसथ व्रत पालन यानाः करुणामयया भक्ति यानाच्वन। इक्ष्वाकुश महाराजं वीरकुश बाहेक मेपिं थः मचात म्हितकेया लागि हस्तिरथ, अश्वरथ, देवरथ, मनुष्यरथ आदि नाना प्रकारया रथ दय्काः म्हितकातल। वीरकुशं थुगु समाचार सीवं थः किजापिं म्हिताच्वंथाय् वनाः किजापिन्त कुर्काः थः रथय् च्वनाः साय्कल। किजापिं वीरकुश खनाः तं पिकयाः भूतकुश, प्रेतकुश धकाः ब्वःबियाः लिहां वन। कन्हय् खुन्हु किजापिं म्हितः वल धाःगु समाचार न्यनेवं न्हापा थें किजापिन्त रथं कुर्काः थः रथय् च्वं वन। किजापिन्सं वीरकुशयात छुं याये मफु, ब्वः जक बियाः ग्यानाः बिस्युं वन। थुगु प्रकारं न्हियान्हिथं वीरकुशं त्याकाच्वन। 5 दँ 6 दँया बैस जुयावसेंलि राजकुमारपिं सकलें गुरुयाथाय् लःल्हानाः आखः ब्वंके छ्वत। थुबलय् राजकुमारपिन्त नाना प्रकारया लिपि विद्या स्यनाच्वन। थ्व समाचार वीरकुशं सियाः आखः ब्वंकेथाय् वनाः किजापिं च्वयातःगु ग्वरः काचाक्क लाका कयाः आखः च्वल। थःम्हं लिपिशास्त्र आदि सकतां वीरकुशं त्याका कयाः सकल राजकुमारपिन्सं मानय् याकाच्वन। थ्व समाचार इक्ष्वाकुश महाराजं सियाः नाना प्रकारया रत्न आदि परीक्षा याकाः स्वतं चतुष्षष्टि विद्या नं पारंगत जुयाः किजापिं सकसितं त्याकूगु खनाः जुजुया मनय् तसकं विस्मय चायाः थ्व थें ज्याःम्ह विरूपम्ह राजकुलय् जुजु यायेमाल धाःसा लोकं गिजय् याइगु जुल। गुण पराक्रम स्वयेबलय् वयात हे जुजु याये माली थें च्वंगुलिं परीक्षण यानाः स्वयेमाल धकाः भाःपाः छन्हु चाकुमरि दुं चिनाः राजकुमारपिं सकलें सःतके छ्वयाः धाल, भ्व राजकुमारपिं, आम चाकुमरि म्हतिं छगः छगः कयाः न धकाः धाःगु न्यनाः वीरकुशं वनखतनं तःगःगु चाकुमरि कयाः काचाक्क कयाः वया थासय् तुं वनाः च्वनाः नल। जुजु तसकं आश्चर्य चायाः स्वयाच्वन। अले हानं धाल, मचात, मरि फ्यतुनाः न धकाः धाःगु न्यनाः राजकुमारपिं सकसियां फ्यतुनाः मरि नल। किजापिन्सं नःगु खनाः वीरकुशं मुसुं न्हिलाः जुजुया सन्मुखय् च्वनाः जुजुया ख्वाः स्वस्वं माकलं नः थें नयाच्वन। थथे निर्भयपूर्वक नयाच्वंगु खनाः जुजुया मनय् तसकं हे सन्देह जुयाः, हे देव, अवश्य नं थ्व हे जुजु जुइ धकाः स्वस्वं, थुलिमछि मचात जिथाय् छम्ह हे वये मछाः। थ्व विरूपं जिथाय् च्वनाः निर्भयपूर्वक सिंह थें च्वनाः नल धकाः भाःपाः हानं छकः भोजन याकाः स्वये धकाः क्षीर पिञ्जरपात्रय् तयाः न्हापा थें राजकुमारपिं सःतके छ्वयाः धाल, भ्व राजकुमारपिं, आम पिण्डपात्रस च्वंगु क्षीर कयाः न धकाः धायेवं वीरकुश यानंनिसें वयाः पिण्डपात्र छगलं काचाक्क कयाः थुजोगु पिण्डपात्रय् भिक्षुपिन्सं जक भोजन याये योग्य धकाः भाःपाः पिण्डपात्रं क्षीर भोजन थकयाः ल्वहं फातय् तयाः नःगु खनाः जुजुया मनय् तसकं आश्चर्य चायाः गुरु पुरोहितके न्यन। भ्व गुरु, थ्व विरूपया ज्ञान गथे खः धकाः आज्ञा जूगु न्यनाः पुरोहितं धाल, भ्व महाराज, पिण्डपात्र धयागु भिक्षुगणपिनि लागि जक योग्य जुल, उकिं ल्वहं फातय् तयाः प्वंकाः नःगु खः। थथे पुरोहितपिन्सं धाःगु न्यनाः जुजुया मनय् तसकं पीर जुयाः न्यन, भ्व गुरु, आः गथे यायेमाले? थ्व 500 पिं मध्ये सु जुजु जुइ धकाः न्यंबलय् पुरोहितं बिन्ति यात, भ्व महाराज, नीतिशास्त्रया परिणामं जुइ, छलपोलं गथे मसिल धकाः धाःबलय् जुजुया तसकं फसाद जुयाः आः गथे याये? विरूपयात निश्चय नं जुजु याये मखु धकाः भाःपाः 16 घः सुवर्णया घः दय्काः नवरत्न थनाः थाय् थासय् गुप्त रूपं थुना तयाः सिजःया पाताय् च्वयातल। गुम्हस्यां थ्व घः लुइका काइ, उम्ह जुजु जुइ धकाः प्रतिज्ञा यानातल। थुगु समाचार न्यनाः रानीपिं फुक्कसियां थःथः राजकुमारपिन्त बिहा यानाबिल। विरूप छम्हय्सित सुनानं बिचाः याःपिं मदु, कन्या ब्यूपिं नं मदु। थ्व कारणं यानाः अलिन्दा महारानीया मनय् तसकं बिस्मार जुइकाः श्री करुणामयया नां कयाः झसुकाः तयाच्वन। थनंलि इक्ष्वाकुश महाराज वृद्धावस्था जुयावसेंलि संयोगं छन्हुया दिनय् मृत्यु जुयाः स्वर्गवास जुल। जुजुया क्रियाकर्म सिधय्सेंलि मन्त्री पुरोहितया सल्लाह अनुसार काजी भारदारपिं च्वनाः सल्लाह यानाः फुक्कं राजकुमारपिन्त सःतके छ्वयाः गुम्हस्यां सिजःया पाताय् च्वयातःगु श्लोकया अर्थ छ्यानाः ब्वनाः 16 घः लुइकाबी, वइत जुजु यायेगु धकाः धाल। थ्व खँ न्यनाः इन्द्रकुश सहित सकल राजकुमारपिन्सं छुं उत्तर बी मफुत। थुबलय् वीरकुश राजकुमार न्ह्यःने वयाः धाल, भो मन्त्री, थथे जूसा फुसा जिं लुइकाबी धकाः धयाः ताम्रपत्रय् च्वंगु श्लोक ब्वन। ताम्रपत्रय् च्वंगु श्लोक ब्वनाः 15 घः लुइकाः पितब्वय् हयाबिल। थ्व खनाः गुरु, पुरोहित, सकल मन्त्री, काजी, भारदारपिं सकलें आश्चर्य चायाः सुंक च्वन। लिपा हानं सुनां न्हापां सिंहासन सजय् याये फत, व जुजु जुइ धकाः प्रतिज्ञा यात। थुबलय् नं राजकुमारपिं रसं तायाः नाना अलंकार तियाः फयांफचि जुजु जुइ धकाः भाःपाः उखुन्हु दिनय् देवदेवतापिन्के फ्वनाच्वन। वीरकुश कुमारं थ्व समाचार सियाः हथासं वनाः श्री करुणामययात नमस्कार यानाः सिंहासन सजय् याना बिज्यात। वीरपुत्र राजकुमारं सिंहासन सजय् यानाच्वंगु खनाः मेपिं राजकुमारपिं सुनानं छुं धाये मफयाः आतां च्वनाच्वन। थुबलय् वीरकुशं मुसुं न्हिलाः धाल, भो राजकुमारपिं, आः छपिनि संकल्पं मन्त्री जुल, जि जुजु जुल। मेपिं राजकुमारपिन्सं नं छुं धाये मछालाः छ्यं क्वक्व छुनाच्वन। अनंलि मन्त्रीं सकलें प्रजापिं मुंकाः पुरोहित विधि विधान स्वयाः राज्याभिषेक बियाः माक्व क्रियाकर्म यानाः दक्वसियां जुजुया दर्शन यात। थनंलि वीरकुश महाराजं न्याय नीति बिचाः यानाः प्रजा प्रतिपालन यानाः आनन्दं च्वनाच्वन। प्रजापिं नं जुजु खनाः हर्ष ताय्काः धन्य धन्य वीरकुश महाराज धकाः गुण वर्णन यानाः जुजुयात स्वः वयाच्वन। अलिन्दा महारानीया मनय् सन्तोष ताय्काः पुरोहित सःतके छ्वयाः वीरकुशयात विवाह यानाबीत भिंगु दिं स्वयाः दूतपिन्त कन्या माय्के छ्वत। कन्या माः जुजुं 16 म्ह जुजुया लुखाय् वनं नं सुनानं कन्या ब्यूगु मदयाः दूतपिं निराश जुयाः लिहां वल। थ्व खँ न्यनाः रानीया मनय् तसकं पीर जुयाः श्री करुणामयया स्मरण यानाः हानं मेपिं दूतपिन्त कन्या माय्के छ्वत। दूतपिन्त समुद्रक धइम्ह जुजुया म्ह्याय् धाय्के छ्वत। समुद्रक जुजुं मतिइ तल, रूप गुण मदुसां चक्रवर्ती जुजु जूगुलिं थुजाम्ह जुजु नाप सम्बन्ध जुल धायेवं तसकं भिं जुइगु भाःपाः कन्या बीगु अनुमति बिल। अले अलिन्दा महारानीया मनय् तसकं हर्ष तायाः पुरोहित, काजी, भारदार सहित यानाः अनेक सल, किसि, अनेक बाजं सहित नाना आभरण बियाः प्रस्थान यानाछ्वत। समुद्रक जुजुं नं थुगु समाचार सियाः अति हर्ष यानाः राजदरबारय् वनाः माक्व विधि यानाः भिंगु दिं स्वयाः वीरकुशया नां कयाः सुदर्शना रानी कन्यादान बियाः वीरकुश जुजुया देवी जुल धकाः वाक्य तये धुंकाः माक्व विधि यानाः नाना प्रकारया बाजा थाकाः महामंगल जात्रा यानाः सिन्दुर ह्वलाः थःगु देशय् वनेत्यंबलय् समुद्रक जुजुं नं थः म्ह्याय्‌यात अनेक प्रकारया सल, किसि, दास, दासी आदि बियाः बिदा बियाः लिहां वन। थनंलि लँय् वंवं काशी देशय् लिक्क थ्यंबलय् राजपुरोहितं राजकुलय् वनाः अलिन्दा महारानीयात बिन्ति यात। भो महारानी, छलपोलया प्रतापं सुदर्शन कन्या फ्वना छ्वये धुन। अष्टमी व्रतया आनुभावं थ्व पृथ्वी मण्डलय् थुम्ह मैया बराबरम्ह बांलाम्ह मेम्ह सुं दइ मखु। साक्षात् लक्ष्मी समानम्ह कन्या लात। आः छलपोलया मनोरथ पूर्ण जुल धकाः बिन्तिया खँ कन। अलिन्दा महारानी सुदर्शनयात खनाः तसकं लय्‌तायाः थीथी कुशल खँ ल्हानाः लिहां वयाः थः पुत्रयात समाचार कन। थुबलय् वीरकुश जुजुया मनय् तसकं हर्ष तायाः थःत भाग्यवान ताय्‌काच्वन। अनंलि अलिन्दा महारानी पुरोहितथाय् वनाः थुजाम्ह बांलाम्ह मैयायात वीरकुश क्यने जी मखु, न्ह्याथे यानाः नं जतन याये माल धकाः सल्लाह याःबलय् पुरोहितं अलिन्दा महारानीयात धैर्य बियाः, महारानी, छुं धन्दा कयाः बिज्याये म्वाः, माःगु जुक्ति जिं याये धकाः भलसा बियाः माक्व प्रबन्ध मिलय् यानाः लगन स्वयाः नाना प्रकारया मंगल यानाः उजानया दथुइ अष्टमंगल पूर्ण घट स्थापना यानाः यज्ञया सामग्री सकतां मिलय् यानाः कन्यादान बिल। थौंया ब्व थन हे क्वचाल। थ्वया क्वय् यःगु चाहिँ ब्व कन्हय् चाहिँ लुमंक न्यनादिसँ।